कि हमनी के भाई, हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के एगो सदस्य राइटर पीके आर्यन जी जौन काल जिंदगी और मौत के बीच झूल रहनी, आज अभी तक करीब करीब खतरा से बाहर बनी और वहाँ के स्वास्थ्य माता रानी का आशीर्वाद और उनके सपोर्ट बहुत मिलल बा। आज देखी, आज हो जा गणेश भगवान के जागरण बा माने काल हमने घर निशन देखे हो जा हॉस्पिटल में, तो सारा गायक वहाँ जाके कहल है कि अगर हमारे भाई ठीक हो जाता तो हमनी के वहाँ जागरण करे। आज सारा गायक वहाँ शाम के पहुंचे। पूरा जितना कलाकार बड़े अभी पटना में मौजूद बानी, जितना रउआ सबे कलाकार उस सबे कोई आज हाँ आओ मीठापुर मैक्सो हॉस्पिटल, मीठापुर मैक्सो हॉस्पिटल के लगे जागरण बा। सारा कलाकार मिल के हमनी के जागरण जी कर रहल बानी सन। और काहे तो हमार भाई आज थोड़ा सा अच्छा फील कर रहल बाड़े। काल सब लोग जी कहले रहे कि अगर माता रानी भगवान गणेश जी, वहाँ गणेश जी के मूर्ति भी रखाइल बा, गणेश पूजा हो रहल बा मंदिर वहाँ हॉस्पिटल के लगे। अब जे भी जात रहे गणेश भगवान से अर्जी करत रहे कि भगवान जल्दी एगो हमार काहे तो उनकर बड़ी गरीब परिवार से बेचारा आएला। कोई भी गायक हमनी के बहुत गरीब परिवार से, राइटर होखे, गायक होखे, सब लोग आवेला।